हे राम, बणा दे सारे काम मेरे भी भाई, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई कुछ करता। तो भाई जाड्डे इतने तगड़े हो रहे हैं कतई, जिसकी कोई लिमिट नहीं। जिसनै कोई काम ना हो ना, तो घर तै मत लिकड़ियो। नहीं इसा भुंडा हाड फोड़ जाड्डा पड़ा है, हाडां नै फोड़ के धर देगा। तो भाई जाट्टां के रिश्ते क्यों नहीं होते, उस टॉपिक पर फेर आज मैं बात करूँगी। बहुत कमेंट पढ़े मैंने, बहुत भाइयां ने बहुत बढ़िया रिस्पॉन्स दिया इस बात पे कि बिल्कुल सही बात कह रही है कि होंते नहीं बाण। सब ने बोले कि बाण होंते नहीं रिश्ते, बिल्कुल सही कह रही है। जाट्टां की प्रॉब्लम ये आड़ै छिड़ रही है कि छोरे तो कम पढ़े हैं, छोरियां ने पढ़ा दे हैं घणी, और वो घणी पढ़े पाछे फिर जाट्टां की छोरी एक और काम करण लाग रही है। भाइयो, चाहे बुरी लागो मेरी बात, पर मैं कहूँगी, सबतै पहले तो मेरी बात या सुन लो। ये जो दूसरे मन्नै कमेंट करे है ना, अनदर जाट, वो न्यू कहवै है मेरे ती कि मैं जातिवाद फैला रही हूँ। तो सारयां ने, मेरे भाइयां ने हाथ जोड़ के मैं न्यू कहूँ, मैं जातिवाद नहीं फैला रही, मैं अपनी प्रॉब्लम ने बता रही हूँ। मेरे भाइयों, म्हारे घर में भी बाळक सैं, म्हारे का भी ना होगा कल ने रिश्ता। उस टॉपिक पे बात करूँ कि म्हारे रिश्ते नहीं होंते, जाट्टां के रिश्ते नहीं होंते। अरे तम मेरी बात समझो, मेरी प्रॉब्लम समझो। कहणा के चाह रही, मैं जातिवाद नहीं फैलाती। इब मैं न्यू तो कहती नहीं कि जाट्टां ने शेड्यूल कास्ट में ब्याह कर लेणा चाहिए। क्यों कर लेणा चाहिए? मैं तो न्यू कहूँ, जाट होकर जाट की छोरी ने लेकर आओ, उसमें म्हारा मान सम्मान बढ़ेगा और म्हारा जो टोरा हो बण्या रहेगा। ठीक, ये बात सुन लो मेरी कान खोल के। पहले तो छोरे ने टोहण जाया करते छोरी खातर। इब आजकल तो इसा टाइम आ रहा है, छोरी ए कोन्या रह रही। इब तो छोरियां ने न्यू टोहवैं, कुण सी कूण में बैठी पावैगी। छोरे तो टक्कर खांदे हांडै हैं, एक एक गांव में ट्रक भर ले, इतने रांडे हांडै हैं जाट्टां में। और किसे ने नहीं कहंदी मैं कती भी, अपने जाट भाइयां तै कहूँ हूँ। इस बात की मारी मैंने न्यू कहा था, हरियाणा, पंजाब और यूपी ने इकट्ठा हो जाना चाहिए, राजस्थान ने आपस में रिश्ते कर दो, इस बात खातर कहा था। पहले तो इतने हांड्या करते, फलाणे का छोरा हो तकड़े को, एक छोरा पसंद नहीं आया करता ना, तो दूसरा छोरा दिखा दिया करते, "ए, फलाणे का भी है।" ऊका भी ना समझ में आंता था, "ए, देखे उनका भी हो रहा है छोरा तो ब्याहण का।" फिर उड़ै चले जाते, फिर उड़ै भी ना तालमेल बैठे। एक दिन में चार चार पाँच पाँच, एक गांव में पाँच जगह रिश्ते देखते, मैंने खुद देखे हैं। मेरे भाई के रिश्ते हुए, उस टाइम की बात बताऊँ हूँ मैं, कम तै कम भी 20 साल पहले की, कि चार चार जगह रिश्ते देखे, उनका तो गोत मिल गया, कोई बात ना, उनका भी हो रहा है। खांदा पींदा और गाभरू हो जाएगा। कर जानते जब भाई, यो होया करता रिश्ते होणा। अर ईब किसे का भी झूठ्या नू फोन नहीं आंदा, अक कोई छोरा बताए दो। क्यों? क्यों जाट्टां की छोरी जवान होंते लव मैरिज कर ले हैं, लव मैरिज कान्या भाज ले हैं, चाहे अगला शेड्यूल कास्ट का हो, चाहे अगला दूसरे उसका हो, धर्म का हो, भाज कर कर ले हैं ब्याह। माँ बाप तो उड़ै ही बैठा रह जा है, के करे बेचारा? कि नू कह दे हैं, हम तो इतनी पढ़ी लिखी है, हमने अपनी जिंदगी के फैसले लेण का हक सै। उड़ै तो वह हक जता दें, और अपने माँ बाबू की इज्जत काटती है ना, तम थारा हक कड़ै चल्या जा है, तम अपने माँ बाबू की इज्जत नहीं बचा सकती हैं, और उसकी इज्जत ने उड़ा दोगी, वो तो तमने हक सै। अपनी लाइफ जीण का तो तमने हक है। फिर थारे माँ बाबू जो अपनी लाइफ जीनते, तमने ना पैदा करें, जब सही रहता। जाट्टां की छोरी हद तै ज्यादा लव मैरिज करे हैं, और जब उनकी लव मैरिज निभ नहीं पाती ना, फिर उन्हें माँ बाप याद आवे हैं। और माँ बाप इतना मजबूर हो जाए अपने बेटा बेटी के प्यार में कि मानण खातर एग्री हो जाए, भी चलो कोई बात ना, बालक हमारे। तो ईब इस 90 के दशक में जो होया था, भ्रूण हत्या होया करती, पेट में छोरी होती, चेक करवा लिया करते, भाज के सफाई करवा दिया करते, तो वो भुगतान हमने ईब करना पड़ रहा है इस टाइम पे। आज भी अगर हम नहीं संभलेंगे ना, अगर हमने बैलेंस नहीं बना के चाले हम, तो 10 साल पाछे, 15 साल पाछे देख लियो, इस चीज़ का सामना करना पड़ेगा तमने। इब भी 1800 की एवरेज हो रही है कि 1000 छोरा पे 800 छोरी हैं, तो 200 तो ऊँ भी हांडेंगे। के मैं फिर उन म्ह तै लव मैरिज करके चली जा, के मैं बाज जा है। भतेरे की बाज जा है, न्यू मत कहियो म्हारे तै न्यू कह म्हारी छोरी बाजगी, किसे तै नी कहंदी मैं। छोरी जाटां की भी बाज जा है, छोरी दूसरी कास्टां की भी भतेरी बाज जा है, गाम की गाम में भी ब्याह कर ले हैं। पर लव मैरिज का काम हुआ है कि बस वो उस टाइम का न्यू सोचा है, सुथरा छोरा है, फलाना है, पर वो जब कमा के ना खुआओगा तो सुथरा के बैंगण का है। सुथरा तो शकल का ना होता, सुथरा तो सीरत का हो है, भीतर का हो है, व्यवहार का हो है। उस टाइम पर छोरियां ने बेरा होता नहीं, अपना भाग ले हैं, जी करे है जिसके गेला झोला ठाके। बाजार में जा रही, सूट समणे देण जा रही, मन करे उड़े तै ही ना आवे। सब गेल्या है यू तो, यू भाजण का सिस्टम तो सबकी गेल है। कदे न्यू सोचो, अपने अपने जाटां ने कह रही हूँ मैं, सब ने कह रही हूँ, गाम की गाम में भी ब्याह कर ले हैं। और फिर ऑनर किलिंग होती फिर उनकी, तो कांड पे कांड होने लाग रहे हैं। और जिसके बेटा बेटी ब्याहण के हो जाया करे ना, माँ बाप ने बहुत टेंशन हो जाया करे, रात की नींद उड़ जाया करे उसकी, चाहे छोरा है चाहे छोरी है। और जिसका छोरा 25 साल तै ऊपर हो जाए ना, तो उसने और घणी टेंशन हो जाए है कि कोई बारणे आगे आया ही नहीं, माथा चावल धरे जाएंगे कि ना धरे जाएंगे। तो जाटां के रिश्ते तो मेरे भाई होंदे ही कोनी। और टेंशन ना लिया करो, जाट तो सब बनना चाहवा है, या बताऊँ, ठीक है, जाटां की मदद कोई नहीं करता। देख कहीं न जाटां ने कोई राजी नहीं। और जब हम किसी ने कुछ कहंदे ही नहीं, म्हारे तै कोई हो कुछ कह के चला जा है। अपनी दिक्कत ने, अपनी प्रॉब्लम ने हम कहवां भी नहीं। हैं? सरकार, इब मैं न्यू कहूँगी ना, सरकार हमने कुछ नहीं देती, तो मेरे धोरै इतने कमेंट आ जाएंगे, न्यू कहेंगे, "एससी बीसी बन जा, सब कुछ मिल जाएगा।" मतलब, कहना कितना आसान है। तुम लूट लो जो जिसने लूटना है, हमने कौन चाहता, ना देण दे। सरकारी नौकरी भी जाटां ने बहुत कम मिलण लागी। एक बालक इतनी कोशिश कर ले है कि चार नौकरी मिल जावे शेड्यूल कास्ट में। लोअर में ज़्यादा प्रॉफिट है इस चीज़ का कि वो लोअर है, क्योंकि उन्हें नौकरी भी मिल जाए, उन्हें 40% में भी मिल जाए, आड़ै मेरे साले का 80 में भी ना मिलती, 90 में भी ना मिलती। तो उस दुख ना हमें, मतलब, बोलना भी नहीं, कहो भी नहीं, अपने दुख ने भीतर लेके बड़ जाओ। जाटां का तो भतेरी जमीन पड़ी है, जाटां ने के जरूरत सै फ्री का राशन लेण की, कोन्या जरूरत। फिर मेरे भाई क्यों जलो हो म्हारे मारे, हम तो जाट सैं। और जाट तो है ना, जड़ा खड़ा हो गया ना, न्यू सोच ले, उड़े तै लाइन शुरू हो जाया करे। 16 दूनी 8, अर हम सैं जाट। कदे न्यू सोचो, अर न्यू मत मानो, दाग तो सब में हो है, दाग तो चांद में भी है, अर हम तो फिर भी जाट सैं। अर जाटां ने इतने भी कम मत समझो कि जाट कती रांडे हांडेंगे, ठीक। जाटां पै तो ये छोरी फिसल फिसल मरे हैं, जाट तो किसी ने मिलते भी नहीं, नी चाहवां तो सब न्यू है कि जाटां की लुगाई बन जावें, जाटां की बहू बन जावें। अर जाटनी आवें जाटां के, अर न्यू टोरे ते चालें। अरे जिसका 2 किल्ले जमीन के आवें है ना, उसने राशन लेण की जरूरत कोनी सरकार पे। भगवान उस तई उपजाऊ जमीन दे रखी है ना, तो वो न्यू सोच लो, उसमें काम भी करेगा और मेहनत भी करेगा और दो टाइम की सुथरी रोटी भी खा लेगा। कोई बात ना, जमीन है, रबड़ है, नहीं है कि बध जावेगी, जितनी है हम उतनी में गुजारा करण लाग रहे हैं, फिर भी म्हारे तो लोग जलन लाग रहे हैं। क्यां तै जलो हो मेरे भाइयों? हम अपनी प्रॉब्लम ने लेकर बैठे हैं, हमारे रिश्ते नहीं होते, हम थारा राशन थोड़ी ना लेना चाहवां हैं, हम न्यू थोड़ी ना कहवां हैं कि हमारे राशन कार्ड बनवा दो और हमने राशन दवा दो, हमने कौन चाहता फ्री का। जड़ै दो टाइम की रोटी कमावेंगे ना, उड़ै सारी चीज सौदा कमाण की हिम्मत राखे हैं। ठीक, जाट सां हम, जाट। हम न्यू कोनी कहंदे हमने फ्री का द्यो, हम न्यू कहां कि म्हारा करया तो दे द्यो। जो म्हारे बालक मेहनत कर कर के ने सरकारी नौकरी की तैयारी कर रहे हैं, उनने तो लावां कोनी, 40-40 नंबर आल्यां ने ला लेंगे। उड़ै दर्द आवे है। क्यों? क्योंकि जाट होगा ना कोई, वो ही जाट की प्रॉब्लम ने समझेगा, और दूसरे ने के मतलब है जाट तै। सब न्यू सोचा है कि जाटां के तो राम ने बोरी खोल राखी, जणू ऊपर तै धरता ही पड़ा है कि इनका तो भी बहुत धन। किसे के मुंह तै सुन ले, एक बात होगी, "हे, तम तो जाट सो, थारा तो भतेरा है।" क्यां तै म्हारा बोरी खोल राखी है राम ने, कर के खा रहे हैं अपना, कि गाड़ी थारे, मोटरसाइकिल थारे, भाई ले रहे हैं। भतेरे जमीन बेच के भी ले रहे हैं, भतेरे कमाई के भी ले रहे हैं, भतेरे अपनी नौकरी ते भी ले रहे हैं। जरूरी थोड़ी ना है कि मतलब सारे के सारे जमीन बेच रहे हैं, जरूरी थोड़ी ना है कि सबकै घणी घणी जमीन है, अपनी नौकरी के जरिए भी काम कर रहे हैं, प्राइवेट भी कर, इसा तो कोई भी नहीं है जो ठाली बैठ के खाओगा। एक आधा आदमी ऐसा होया करे, वो सारी जात्तां में पा जाएगा, भई धरती बेच दी, घर बेच दिया, सुल्फा दारू में बड़ गया और राजा जिसे ख्याल हो जा, न्यू सोचे पटवारी बन के बैठ जाऊँ मैं कुर्सी पे। भतेरे इसे फाइनेंस का काम कर करके बैठ जा। तो मेरे भाइयो, बुरा मत मान्या करो, मैं बात करूँ सिर्फ अपने जाटां के रिश्त्यां खातर। क्यों नहीं होते? होते ही नहीं भाई। एक एक गाम में तो ट्रक भर ले चाहे। पहले आला सिस्टम अर इब में फर्क है। पहले तो छोरे ने टोहता हांड्या करते, इब तो छोरी टोहनी पड़े है किसे कै है। रिश्तेदारी में अगर कोई छोरी मिल जावे है ना, न्यू कह दे हैं कि ब्याह दो, अगला आदमी आके भी नहीं देखता, झांकता भी नहीं, न्यू कहे गरज होगी न, ज्यांतै रिश्ता खातर हांडे हैं। और फिर सीधी ये कह दे हैं, छोरी का रिश्ता तो जरूर कर दे, म्हारी छोरी काम नहीं करेगी, म्हारी छोरी ने बेड पर तै सुत्ती नहीं ठाओगे, फिर थारी छोरी का के आड़ै अचार घालणा है, हैं? ठाली, घर में भीड़ करण खातर तो हम थोड़े हैं के जो एक और भीड़ करणी है। काम करण तै पहले नाट जाएंगे, फिर थारै बहू आओगी, वा थारे कासण क्यूकर मांजेगी? यू चीज मेटनी पड़ेगी। जो अपनी छोरी ने तो न्यू कह दे, म्हारी छोरी काम नहीं करेगी, आगे बहू ने न्यू देख के आवेंगे कि सारा काम करना पड़ेगा, भैंस्यां का भी करना पड़ेगा, खेत का भी करना पड़ेगा। अरे फिर तम क्यों नहीं अपनी छोरी ने कहंदे कि तन्ने भी सारे काम करने पड़ेंगे? नहीं, यू आड़ै कहानी खराब हो रही है म्हारी। ऊंची पैड़ी देखां सब तै ऊंची। अर लाग भी गई ना, किसे की छोरी लाग जाए तो वा किसे ने थापती ए कोनी, वा न्यू कहेगी, मन्ने तो अपना और करियर बनाना है, मैं अपनी तनख्वाह कतई नहीं दूँ किसे तई भी, अपनी तनख्वाह ने मैं आप यूज करूँगी। अर उल्टा लोग तो न्यू कह देंगे, आधी तनख्वाह तू भी मेरे ती दे दे, जिसतै म्हारा खर्चा चालेगा। या सोच हो रही है म्हारे आल्यां की। वो बेचारा छोरा तो फंस गया, आधी उसते भी देगा, अर वा लाग रही, वा घर का काम वा नहीं करे, बालक पैदा कर कर के वा माँ बाप धोरे गेर जाएगी, वे पाले जाएंगे, बिरान माटी होकर रोएगी। तो भाई मैं एक और वीडियो लेकर आऊँगी, वीडियो बहुत लंबी हो ली है, जो वीडियो सारे जाट भाइयां खातर बहुत फायदा देने वाली होगी। तो भाई जो जो मेरी वीडियो देखा है तो चार जगह, पाँच जगह या 20 जगह शेयर कर दिया करो, जिसतै किसे का भी भला हो, जिसने भी अच्छी लगेगी वो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करेगा। और भाई मानो तो ज्ञान और ना मानो तो बकवास। हर वीडियो में या बात कहती आऊँ मैं। मैं कोई जातिवाद नहीं फैला रही, मैं अपने जाट भाइयां खातर जाटां के रिश्ते क्यों नहीं होते उस पर वीडियो बनाऊँ हूँ। और यो मेरा काम है, क्योंकि या प्रॉब्लम हमने आ रही है, इस प्रॉब्लम का सामना हमने करना पड़ रहा है मेरे भाइयों। इस मारे मैं वीडियो बनाऊँ हूँ कि दिमाग में इतनी टेंशन रही रहे है कि सब तै बढ़िया काम, सब तै सुथरे काम, सब तै बढ़िया घर बनाए होड़, हर चीज़ में परफेक्ट, फिर भी रिश्ते नहीं होते। तो न्यू सोच लो फिर खराबी कड़ै आ रही है। इस चीज़ का सोचूँ हूँ कि मतलब बहुत गहरा विषय है यू, और वा चीज़ नहीं मिल रही है इब तक कि सर्च कर लिया बहुत ज़्यादा कि वा चीज़ मिल जावे कि प्रॉब्लम कित आ रही है। तो मेरे भाइयों, इस वीडियो ने इतनी शेयर कर दो, इतनी शेयर कर दो, मेरे जाट भाइयां का फायदा हो जा।